राम राम बेणो, तो एक थने प्रेम की कहानी सुणाऊं। तीन आदमियों हूं आपां ने ध्यान हूं रहणो चाहिए, बांगो कहणो नी मानणो चाहिए ज्यादा, बांगो थोड़ो सो पूरो ध्यान राखणो चाहिए। क्यों, एक तो आपणे की है, तीनां को नाम पहले ही बता दूं। एक तो आपणे औलाद होवे, कोई हो भी, किंग ही हो, की हो बिगड़ी औलाद, बा छोटी हुवे जण लागे के मैं तो ओ लेस्यूं और मैं तो बो लेस्यूं। ओ यां कोनी हो। टाबर ने बचपन हूं ध्यान लाग जाए के ओ कितो कोसी शैतान और कितो कोसी मस्तान। तो बो आपके करसी के हम छोटो सी चीज फेंकणी होसी, मैं यां लेस्यूं, बियां लेस्यूं, मोटो हो जी जण करसी के काम, मैं तो ओ फोन लेस्यूं, मैं तो ओ लेस्यूं, अठे कोन पढ़ूं, बठे पढ़ूंगा, ए ड्रेस पेरस्यूं, बे कोन पेरूं। फेर की हो जी के बियूं मोटो होसी न के मैं तो मोटरसाइकिल दिराओ, मन्ने तो गाड़ी दिराओ, चाहे भले आगे जाऊं ते बिंगे लाग जाओ। बो यां आ इनके बिंगी बिगड़ी औलाद होवे, कहणो ना माने बिंगो, एक तो बो है। दूसरो है के नारी हुवे घर गी, मोटी आपकी लुगाई, एक तो लक्ष्मी और एक अलक्ष्मी हुवे। तो लक्ष्मी होसी नी, बा तो 1 रुपया का 2 रुपया बणा लेसी और जोड़ के राखसी, एक चिणा की दो दाल करसी, 2 दिन बणा लेसी। और एक हुवे जण के आज तो मैं ब्याह में देख रही नी, बिंगे इत्तो सोहणो पेंडल इसो, इसो इसो मेरे तो घड़ा के द्यो, नी तो मैं तो आ जाऊं पीर। दूसरी केसी के बिंगे इत्ती सोहणी ड्रेस ही, ब्याह गा मां पेरड़ी मैं कूं चमके या चूंदड़ी सी इत्ती सोहणी, इसी किसी मेरी कराओ नी तो मैं आ जाऊं पीर। तो बा नारी बियूं एक अड़बेली नारी हुवे, एक बा हुवे। तीसरी हुवे, चाहे कोई भाईचारो हो, चाहे कोई पड़ोसी हो, चाहे भाईलो हुवे, बो हुवे। बो करे के काम आछो खाण पीण लाग जे, और अच्छी तरिया रहण सहण लाग जे, और घर में सुख शांति रहण लाग जे नी, तो बिंगे मन में यां लाग जे, कोई हो आपको भाई हो, सरीको कोई हो, बिंगे यां लागे, मन में या खुजली चालण लाग जे के ओ देख आछी रोटी क्यों खावे, ओ देख आछो क्यों पेरे, ओ देख आछो आज पेरियो है, आज इंगे टाबर लाग गया, आज इंगे बो काम कर लियो, अन कियां करियो है, कठूं लिया, बो पतो लगासी र के करसी, बो चकचुंदर छोड़े करे नी, ज्यूं बिन छोड़े राखसी। का बिंगे हारी बीमारी घाल देसी घर में, का कोई दुविधा इसी घाल देसी, राड़ को सी। अब बा बियां करता करता बिंगे रह जावे के बे है। तो एक सेठ हो, बिंगे आपके औलाद कोनी, तो औलाद कोनी तो ही बण करियो के काम, हार कोन मानी। घणो ही धनवान हो, जण आपके घर में पेड़ हो एक, बिंगे ऊपर सोन चिड़ी, चिड़िया बाने चुगो गेरनो, कुत्ता दिन की रोटी देनी, गां ने रोटी देनी, सेवा करनी, इतो करतो जण एक बूढ़ी चिड़ी सदा ही रहती। बडेरी होगी जब बा के सेठ जी, पहला वाला जानवर बोलता बहुत बढ़िया, तो बात समझ लागती। के सेठ जी, एक मेरी बात मानो, अब आपके छोरो हो गयो, कई दिन हो गया, आशीर्वाद दियो सारा चिड़ी कागला सब मिलता, के एक औलाद हो जाए तो बापड़ो सुखी रहे, म्हाने इतो दाणो खावे, म्हारो आशीर्वाद भगवान है, इन लागणो चाहिए, म्हारी दुआ इंगे लागणी चाहिए, तो औलाद होगी। अब वो छोटो लाड लडावे, अच्छी तरिया खिलावे, अच्छी तरिया राखे। अब वो मोटो हो गयो थोड़ो सो क जण के मैं ओ लेस्यूं, बो लेस्यूं। अब जद वो मांगण लाग्यो मोटी मोटी चीजां, जण कियो सेठ जी, इतो औलाद को नी माननो चाहिए। के ना भाई सोन चिड़ी, मैं तने चुगो देऊं, तू चुग ले। अर ना भी आ मने ना के, तू पुरानी सुगन चिड़ी है, मेरे घर की आछी लक्ष्मी तरिया राखूं तने। अर तू यां करे, मेरे औलाद खातर ना की, मेरे लाडलो एक ही है, के मैं दूंगा ज्यूं दूंगा। के औलाद ने आप ही बिगाड़े, बिगाड़ो ना, बिगड़ी औलाद ताबे कोनी आवेली के। फेर बा घर को नाश कर दे, घर को उथल पुथल होतो दिखे। तीन जणे हूं घर ध्यान राखे, उथल पुथल कोनी हुवे, आपको ध्यान राखणो चाहिए के। तो कले सोन चिड़ी बोली, सेठ जी मैं थाने एक कहानी सुणाऊं पुरानी, बा थे सुणो, अर बियूं थाने ध्यान मिलसी। तो कले सुणा। तो बा सोन चिड़ी आपके सेठ जी ने कथा सुणावे कि एक सेठ हो, बिंगे चार ही बेटा और चार ही बहुआं। छोटकी बहू आई बा लक्ष्मी के रूप में ही, जको बा करती के काम शिव जी की, विष्णु भगवान की, लक्ष्मी की, दिन की उठ के नहाणो, सूर्य भगवान ने पूजा करनो, बारो झाड़ो, सुबह काम बहुत करती। सारा ने प्रेम भाव, कोई जोर को बोलतो तो बिन कहतो ना ना, आपां ओ काम मैं कर देस्यूं, थे जोर का ना बोलो, अच्छा कोन लागा। तो अब दिराणी जिठाणी आपसरी में राजी राजी रहणो, अच्छी तरिया आपके मिलजुल के साथ में खाणो खाणो, साथ में रहणो, तैयार होणो, सोणी रहणो, इयां रहती सारी जणी। तो रह गए आपके, के देख मंदिर जाए तो सागे, अर पाणी जाए तो सागे, पशु काम करे तो पशुआं को तो सागे, रोटी बनावे तो सागे। कितो संपत्ति है, कितो आंगे देख तू ठाठ लाग रही है, बेटा ल्यावे, कमावे, चारूं जना बैठा रहे, अरे भजन भाव करना, चार पांच जणी है, घरे ही कर ले देख तू, तो बांगे ही घरे आवे कोई, बे कोन जाए किने। अब लाग्यो भाई कोई हो, सरीको हो, परिवार को कोई हो, बीने इयां हो ही जे कहीं ने, के ले भाई वो तो बढ़िया रोटी खावे, जरूर कुकरी करी है तो मैं कर कोन सकूं। एक पंडित कने गयो, के ब्राह्मण है, तेरे कमाई कम है आजकल है, तन्ने मैं एक घर बताऊं, तू इयां कर चकचुंदर बठे ही छोड़ जको तेरे कमाई चोखी होसी के। अर मेरे तो की है, मैं तो तेरो भलो करी चाहूं। अब बण तो लगाणी थू आंगली। तो कह भाई बता, जण के फुलाणे बठे सेठ है बी जगह मां, बींगे चार ही बेटा बहू। तो तू बांगे घर में जावे नी, तो कह बांगे कोई इयां कर पूछा ताछो पतड़ा गो रोर गो केवे सुख सांझी है, तो कह तने की भाई तने कोई पूजा करावे तो पूजा रखावे, तने चंडी पूजा करावे, कोई और करावे, तेरे रुपया बण जाए। हाँ, आ तो साची है। तो कह तेरे ही फायदो हो जाए, मैं तो भलो करी जाऊं कह। हाँ भाई बापड़ो, अब वो तो जाणे बापड़ो भलो आदमी है, मने भलो बात बतावे। मेरे ही आमदन कम है आजकल, दूर जाणो पड़े, तने काम में नी मिल जी, ठीक है, तो जावे। तो वो पंडित जी चाले, 60 पर गांठ चालतो चालतो 63 63 पर बाजे, डंके पर डंको बाजो दौड़ो जा गाम के बाहरले पासे एक महाराज बैठ्यो। बीं पर जावे, का महाराज, कहाँ का प्रणाम महाराज, हाथ जोड़ के कह, बोलो महाराज। पंडित जी कुकर आया? के एक गाम में सेठ है, बींगे पूरो है लक्ष्मी घर में, रोज देखे ठाट लाग रही है, मैं बींगे घर में जाऊं तो मन्ने आशीर्वाद, बठे जाऊं तो मन्ने की मिले, जगह मिले तो मन्ने की भी बांगे की घाटो बाधो हुए तो मन्ने बुलावे। मैं एक ही गाम में ब्राह्मण हूँ, मन्ने बुलावे तो मन्ने की आमदन हो जाए, मैं दूर दूर जाके कमाऊं तो मन्ने नेड़े ही हो जाए। के तू इयां करी, एक बांस लिए बां घरूं, पत्ता लागेड़ा होणा चाहिए इयां, पत्ती डाली सी, पत्ती इयां लागेड़ी होणी चाहिए, एक बांस को डंडो लिए, के फेर मेरे कने आ जाई, तने बतास्यूं, बियां तू कर ले, ठीक है, तो वो तेरे घरे मेल ले, तू बांगे घाटो लागण लाग जी, तेरे बाधो जी, तू फेर वो कह करियो के काम है, तने बुलासी तो तेरे फायदो होण लाग जी, के ठीक है। तो वो तो सेठ जी तो आपके ब्राह्मण तो गयो, दिन गए आपके नहा धो के आच्छा धोती चोळा पेरियो और काढ़ियो तिलक और मोढे पर रख्यो साफो और चाल 60, 8, 61, 63 पर लागे डंको और चाले भाज्यो जाए। जाके कह राम राम सेठ जी, प्रणाम सेठ जी। तो कह भाई प्रणाम, आ गया ब्राह्मण, आ गया ब्राह्मण देवता आया घरे, आओ भाई पग फेरो है, चोखो बिठाओ, आछो नाश्तो पाणी चा पावे बिठावे। कह भाई मैं कोई चीज थारे कनूं लेण आयो हूँ, कह मने चाहिए तो ही रेवे यार, थे मने एक बांस की सने पत्ता लागेड़ी कोई एक बांस दे दियो मने काट के। कह थारे खेत में घणो ही है सेठ जी। का आपणे कोई कमी कोनी, ब्राह्मण ने देड़ो किन जाए, ब्राह्मण ने देस्यां तो आपणे ठाट ही हुए के। तो सेठ जी तो गया, बाहर ना गई खेत, बाहर डगे सने पत्ते देण लाग्यो, जब बहू छोटकी स्याणी, बा कह रुको पिताजी, एकर देवो ना की चीज। मेरे पूछे थे तो बैठो बात करो, नाश्तो पाणी करो, पंडित ने आच्छी तरियां चरण धोवे अर बैठा अर पूजा करे अर पंडित गिर आपके बीने खुआवे पियावे। अर मैं ल्याऊं। बण आपके बी बांस का तोड़ तोड़ पत्ता सारा आपकी गां ने गेर दिया और बांस सीधो लिया के दे दियो के ल्यो के। वो डंडो ओ ले जाओ, ओ दे दियो के। अब वो जाणे चल बांस इसो ही मंगायो, आगे ले जाके गयो। अब टप गयो 12 महीना, अब टप गयो महीनो, 2 महीना टप्यो, ये सेठ जी के तो यही काम चाले। इतनी घर में खुशी, इतो दिन दुगणो, रात चौगणो, दिन में दो कमावे तो रात ने 100 कमावे, इतनी कमाई आवे बींगे तो अच्छी तरिया। घर में क्यों बा बहू लक्ष्मी, अर लक्ष्मी रूप बींगे तो जको बन तो ध्यान लागे सारी चीज को और काम अच्छो करे, देवता ने मनावे। के घर में देवता मनाओ, लक्ष्मी मनाओ, सूर्य भगवान ने मनाओ, शंकर भगवान ने, तो घर में फायदो ही फायदो है के। तो वो आपके दूसरे दिन फेर गयो, के वो पंडित जी तो फेर चाल्यो, आपके काढ़ के तिलक कर चाल्यो, आपके ले गए साफो और के महाराज, बींगे सेठ जी के तो कोई कमी कोनी, बियां के बियां ही चले, मने तो बुलायो ही कोनी बाद में के। अब कोई बींगे भिखो पड़े, कोई विपता पड़े, कोई हरी बीमारी आवे, मने बुलावे तो मैं जाऊं के, तो ही मैं कोई पूजा पाजा बताऊं तो मेरे कोई फायदो हुए। के तू इयां करे, बे पत्ता बा लुगाई है नी, बींगे छोटकी बहू, बा बहुत समझदार है के, लक्ष्मी को रूप ही है बां घर में एक। अर बींगे कारण धन हुयो है बांगे के, बा बहुत माने है के लक्ष्मी ने के। अर बा काली गां ने गेर दिया बे पत्ता के। अर बे पत्ता तू काली गां लिया के म्हारे दूध पीने कोनी, लिट जाई वा कुकरी, पंडित है, अलबत्ती सौ बात इन्ने कहेगो, दो इन्ने कहेगो, इतनी पंगड़ जाएगा सेठ है के। ठीक है। तो पंडित जी तो चाल्या भाई, अच्छी धोती चोळो पेरियो, काढ़्यो तिलक कर चाल्या, आपके साफो रख्यो मोढे पर, चाल 60 पर गांठ चाल्या, आपके दड़ा छंट भाजे जावे, जागे हाथ जोड़ के के प्रणाम सेठ जी, के प्रणाम। का ओ पंडित जी, कई दिन आया को और इन्ने गड़को लाग्यो जण मैं क्यो सेठ जी मिल ल्यूं। का आओ, आओ भाई, पंडित जी आया, चाह ल्यो, पाणी ल्यो, कॉफी ल्यो, बो ल्यो और बो ल्यो, अच्छो नाश्तो कराओ। के भाई सेठ जी, और तो मने की ना द्यो, थे मेरे गायां टाबरां के दूध कोनी, धीणो कोनी, भूखा तिसा रहे। अर थारे घणी गायां, अर मैं ब्राह्मण हूँ, थाने पुण्य होसी, अर थे मने बा कालती गा दे द्यो के। अब बो सेठ दिलगो खुलो, के ले बेटा, तने क्यूं कोनी दियो पंडित जी देस्यां दादा ने? बा गाय ल्यागे खोल के बारने करी, के इयां तो को दियो नी, बियां तिलक तालक करे करे नी, बा बहू म्हारे बोळी जाणे ज्ञानण है, जको बी बहू ने पूछ के ल्याऊं के। अब बो तो कहे मने इयां ही टुरा दियो, अर बो कहे इयां ही कोनी टुराऊं। तो ल्याई जण के पिताजी रुको थे, क्यां पकड़ियो के बडेरा आदमी मारे कठी गा, थे बैठो मैं ले छूं के गा मेरी ल्याड़ी है। तो बण आपगे जागे के भाई बेटा गा मांगे अर मैं हाँ कर ली, मैं बेटा मोटो हूँ अर केणो मानजो। ना पिताजी मानस्यां थारो केणो, मानां क्यूं कोनी के। बा आपगे मिंदरा के मां चादर बिछावे जब बा चादर दबा दब चक्कर लेगी, पर्दो लगावे जको ले जार बो आपगे बिंगा बा गा के तिलक करे जब बा गा तो रोई, क्यों जके घर में आच्छी तरियां सेवा होवे, गा जावे जण बा जरूर आंसू गेरे, बो आंसू जे आपगे घर में राख ले तो लक्ष्मी की कोई कमी कोनी रहे, बिंगे घाटो कोनी लागे, गऊ माता भले ही जावे के। तो बण आपगे बा चादर बिछाई जण आंसू बीं पर पड़ गया। तो बा चादर ल्यागे र आपगे मेली जणा बिंगा आंसू ल्यार बे मेल दिया, मेल दिया, मिंदर में मेल दी। जणा कई दिनां बाद बिंगे तो कोई बाधो की कोनी, गा ले गयो, बण घाटो को लाग्यो, बियां ही चाले सेठ जी के। तो बो फेर गयो जण के तू इयां करे, अबकाल बा चादर मांग ल्याई। बी महाराज कन गयो जो महाराज कह्यो, जण बो फेर आयो पंडित जी तो आगे र कहे भाई सेठ जी, मैं तो कई दिनां फेर आयो हूँ, मेरे आपके पंडिताणी रोज भजन बा में जावे, बिछाण ने चादर कोनी, अर थारे मंदिर में चादर है नी, बा दे दियो जको म्हारे थारे तो ठाट को लाग रही है, म्हारे ही हुजे जी नी। कहा क्यों कोनी पंडित जी, द्यां क्यों कोनी? बो आपके जागे चादर चगे ल्यागे सेठ जी देण लाग्यो। जण बहू आई दबा दब के पिताजी थे रुको, मैं देस्यूं के, अर मैं पगे लागस्यूं, आशीर्वाद लेस्यूं दादा हूँ। लेगे र आपके बिंगा बे जका आंसू लागेड़ा बे तागा काढर बा तो गिटगी, गिटगी ज लक्ष्मी तो घर में रहगी बिंगे। अर बो बिन चादर दे दी। आगे गयो जण के बांगे महीनो कह्यो की कोनी होयो, बांगे तो बियां ही चाले। जण बण महाराज कह्यो के तू इन पूरी कोनिया, बा लक्ष्मी है, सतगी है बा छोरी के। बण बा आंसू आने गा गा बा पेट में गिटगी। अर बी घर में लक्ष्मी जे हुए तो बी बहू ने दूर कर। बो फेर गयो, फेर गयो जण के पंडित जी के मैं सेठ जी आज पतड़ो देख्यो हूँ, ओ महीनो थारे लिए बहुत करड़ो है, थारे मिनख को घाटो हो ज्यालो, अर निसी बहू ने थोड़ो सो दिन बारे कर दियो थे। अब बहू जावे, बठे बेटो जावे, दोनों जना बारे बठे बांगे तो शहर में उठ गया, असवी ठाट लाग गयो, अर बिंगे सेठ के घाटो लागण लाग गयो। अभी पंडित ने बुलाओ के, अब पंडित ने बुलावे, पूछे करे, अब बा के मने बारे तो काढ दी, पर पिताजी के घाटो लागसी। अब बो बीने लड़े, अर बो बीने लड़े, अर काम कोन करे, अर इन्ने कोन करे, बेटा कोन करे, बहू कोन करे, पोती कोन करे, पोतो कोन करे, लड़ाई होण लागी। जण बो सुसरो कहे, वो पंडित आण लाग्यो नी, जित्ता अपणे घर में घाटो लागण लाग्यो, के बात हुई, बुलाओ बांने सारां ने। फेर बीने बहू ने बुलाई के पिताजी, इनने पूछो कियां आयो, के भाई मेरे मन में पाप हो, अब मने की को हाथ जोड़ के विनती करूं, मैं किंगे केणो मान गयो, थारे परिवार में मने किणी कह दियो, मैं बिंगो केणो मान गयो, मैं सीधो साधो पंडित हूँ, मैं की जाण्या कोनी हो। मने तो थे माफ करो, थारूं देईजे तो दक्षिणा देवो तो ना देवो, मैं तो मेरो बारे जाके ही कमा लियो। अब मैं क्यों पाप कोन कमाऊं, कोई कोन करूं, मैं तो धर्म को ही काम करस्यूं। थारी दक्षिणा इच्छा हुवे बा दे करो के। अर थारी लक्ष्मी थे घर में राखो, थे ठाट रो। तो सेठ सेठानी सब आपके इकट्ठा हो गया, घर में ठाट रहण लाग गया, पंडित आपके घर में रहण लाग गयो, और बो कहणियो सुणियो बो यहीं रह गयो। पंडित ने आच्छी दक्षिणा दी, राजी हो गयो। सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम। कहानी आच्छी लागे, प्रेम की लागे तो पूरी सुणियो, मेरे चैनल जुड़ता रहियो। जय श्री राम, जय श्री राम।